आगाह कयां खे दौदापुर में कटोहर ऐं मंदराणी बिरादरी जे बिंदरियुनि में खूनी तकरार ॿीहर करखियो आहे। 3 ॼणा क़तल थी विया आहिनि जॾहिं त 2 ॼणा ज़ख़्मी आहिनि। तव्हांखे ॿुधायूं पिया मार्जी वेलनि में दीदार, बशीर ऐं बाबल शामिल आहिनि। सतार ऐं मोहम्मद अयूब ज़ख़्मी थियो आहे। धुरियुनि में छिकताण तेज़ थी वई आहे। इलाइक़े में ॾहका पखिड़ियल आहे। दौदापुर मां खे आगाह कयूं पिया कटोहर ऐं मंदराणी बिरादरी जे बिंदरियुनि में खूनी तकरार ॿीहर करखियो आहे। 3 ॼणा क़तल थी विया आहिनि। तफ़सील वठंदासीं बशीर कटोहर खां। बशीर, आगाह कजो, कटोहर ऐं मंदराणी बिरादरी जे बिंदरियुनि में तकरार ॿीहर करखियो आहे, हींअर छा तफ़सील आहिनि, अपडेट कजो। जी बिल्कुलु सर, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त दौदापुर भरिसां ही अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। ज़मीन जी मालिकी तां 1 साल खां हलंदड़ मुंदराणी कटोहर तकरार, जंहिंमें सुबुह सवेर ज़मीन ते गाह करण लाइ वेंदड़ कटोहर बिरादरी जे 3 ॼणनि मथां मुंदराणी बिरादरी जे माण्हुनि हमिलो करे 3 ॼणनि खे क़तल करे छॾियो आहे। क़तल थियलनि में बशीर, अनवर ऐं बाबल कटोहर शामिल आहिनि, जॾहिं त ज़ख़्मियुनि में सतार ऐं मोहम्मद अयूब कटोहर शामिल आहिनि। काफ़ी देर ताईं फायरिंग जो सिलसिलो जारी रहियो। 5 कलाकनि खां पोइ पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची ज़ख़्मियुनि खे इलाज लाइ अस्पताल मुंतक़िल कया, जॾहिं त जेके क़तल थिया हुया, क़तल थियलनि जा लाश खणाए ॻड़ीखेरो अस्पताल पोस्टमार्टम लाइ मुंतक़िल कया। 1 साल अॻु सिकंदर कटोहर ऐं पुनल मुंदराणी धुरियुनि में ज़मीन जी मालिकी तां तकरार शुरू थियो, जंहिंमें हिन वक़्त ताईं ॿिन्ही धुरियुनि जा 5 ॼणा क़तल थी विया आहिनि। जी ठीकु आहे बशीर, वॾी महिरबानी अव्हांजी तफ़सील खां आगाह करण लाइ।